السلام عليڪم اڪثر مان توهان جي لاء ريسائيڪلنگ ۽ اپ سائيڪلنگ جا آئيڊياز کڻي ايندي آهيان. بهت ساري مين ايسي چيزين بناتي هون جو بيڪار چيزون سي بنتي هين جو ڪجھ هم ڦينڪني والي هوتي هين اس ڪو هم يوز ڪر ڪي اڇا سا ڪجھ بنا ليتي هين ڪوئي ڊيڪوريشن پيس ڪوئي يوزفل چيز. آج ميري پاس هي يي ايڪ چاڪليٽ ڪا ڊبا جو ڪي هماري فيملي مين ڪوئي بچا کا رها ٿا تو مين ني اس ڪو ڪها ڪي جب آپ کا چڪي هين تو يي ڊبا مجهي the the. اس وقت اس ڪا ڍڪن مين يوز نهين ڪر رهي هون يي بهت ايڪ پياري سي چيز هي اس ڪو مين ابهي استعمال نهين ڪرونگي ٺيڪ آ. سو هي منهنجي فيملي ۾ ئي ڪوئي ٻار چاڪليٽ پيو کائي ته مون هن کي چيو ته پليز اهو مون کي ڏيو توهان چاڪليٽ هو يا ڪائي به کائڻ جي شيء هئي. سو مون کي هن کي ڏسي آئيڊيا آيو ته هن مان مان ڪائي ڏاڍي سٺي شيء ٺاهي ٿي سگهان ٺيڪ آ. سو هنن اهو دٻو مون کي ڏنو. سو هاڻي هن کي ڪنداسين اسان يوز. سڀني کان پهريون ته ڪوئي به خوبصورت ڪلرڊ پيپر سان مان هن کي جيڪو آهي ڪور ڪندم ٺيڪ هي. اس ڪو مين ڪسي اڇي سي ڪلرڊ پيپر ڪي ساٿ ڪور ڪرني والي هون تاڪي يي بهت خوبصورت سا اور پيارا سا لگي. تو يي ميري پاس ڪجھ يي پيپرز هين ان مين سي مين سليڪٽ ڪر ليتي هون ڪوئي ڀي ڊزائن ڪوئي ڪلر تاڪي هم اس ڪو ڪور ڪر سڪين. ये पेपर है मेरे पास, ये मैंने चूज़ किया है इसके ऊपर कवर करने के लिए ठीक है। सो ही मां पेपर खयो आहे ऐं हिन खे हिते जेको आहे ग्लू हणंदासीं। क्राफ्ट ग्लू मां هميشه هيءَ يوز ڪندي آهيان। هن گلو سان اسان هي پيپر جيڪو آهي هن جي مٿان چنبڙائينداسين۔ ۽ ٻي ڳالهه اها ته اهو ضروري ڪونهي ته هن پوري جي مٿان اسان گلو هڻون ٺيڪ هي۔ گلو پوري پيپر ڪي اوپر لگاني ڪي ضرورت نهين هي، صرف اتنا حصہ جهان تڪ همين اس ڪو چپڪانا هي وهين پي لگانا ڪافي هوگا ٺيڪ آ۔ هي ڪنارن کان ته جيئن اسان جا ڪنارا جيڪي آهن پراپر سيل ٿي وڃن، وچ تي بس رينڊم بلڪل ٿوري گلو هن تي هڻي سگهجي ٿي۔ سو گلو هن تي لڳي وئي آ ۽ هاڻي هي پيپر مان هن جي مٿان چنبڙايان ٿي۔ اس ڪو چارون طرف سي نهين چپڪانا، صرف فرنٽ سي هي چپڪانا هي ڪيونڪه اس ڪا بيڪ سائيڊ تو هم يوز ڪرينگي نهين، وو بيڪ سائيڊ جو هي وو بيڪ پي هي چلا جائي گا ٺيڪ آ۔ هي ڏسو هن کي پريس ڪري چڱي طرح سان جيئن هن جا گهنج نڪري وڃن، اسان کي هن کي فڪس ڪرڻو آ۔ ان کان پوءِ هي هن جو جيڪو ٻي وڌيل حصو آ اهو اسان ڪٽي ڇڏينداسين۔ اڇي طرح سي اس ڪو هاٿون سي پريس ڪر ڪي هم چپڪا لينگي اور جو اس ڪا بڙها هوا حصہ هي اس ڪو هم ڪاٽ لينگي۔ اور يي مين ڇوٽي سي ڇوٽا پيس ڀي پيپر ڪا رک ليتي هون ڪيونڪه يي سب يوز هو جاتي هين، ميري پاس ڪجھ ڀي جو هي وو يوز ليس نهين هوتا۔ اب اس ڪناري ڪو اڇي طرح سي چپڪا لينگي ٺيڪ آ۔ هن ڪناري کي اسان ٿورو چڱي طرح سان هٿ سان دٻائي چنبڙائينداسين۔ ۽ هتي به مون کي گلو گهٽ ٿي لڳي تنهن جي ڪري ٿوري هن ۾ گلو به هڻي ٿا وٺون۔ يهان پي ٿوري سي گلو مجهي ڪم لڳ رهي هي، يهان پي لڳا ديتي هون مين اور اس ڪو هم ڪرينگي فڪس ٺيڪ آ۔ نه اسان کي ڏسو پينٽ ڪرڻو پيو ۽ نه ئي اسان کي هن جي مٿان ٻي ڪا محنت ڪرڻي پئي ۽ هي اسان جو پراپرلي هڪڙو خوبصورتيءَ سان جيڪو آهي ڊيڪوريٽ ٿي ويو۔ اسي همين ڪجهه به اس ڪي اوپر محنت نهين ڪرنا پڙي، صرف ايڪ پيپر چپڪا ديا ڪوئي خوبصورت سا پرنٽيڊ ڪلرڊ ڪجهه به اور يي جو هي ڊيڪوريٽ هو گيا۔ اب اس ڪو مين بناني والي هون ايڪ گلدان ٺيڪ آ۔ هن جو مان گلدان ٿي ٺاهيان، هن ۾ مان گل سجائيندم ۽ هي مان هڻندم فرج تي ٺيڪ هي۔ اس ڪو مين فرج پي لگاني والي هون تو فرج پي چپڪاني ڪي ليي همين چاهيي ميگنيٽ۔ ميگنيٽس بازار مين مل جاتي هين، يي ميري پاس ايڪ بڙا سا هيوي سا ميگنيٽ هي۔ گلو ڪي ساٿ مين اس ڪو چپڪا دونگي۔ اسي گلو ڪي ساٿ هي ئي گلو مان هميشه يوز ڪندي آهيان ۽ هيءَ گلو جيئن ئي ٿوري سڪڻ لڳندي آهي نه تيئن هي پراپر جيڪو آهي چنبڙندي آهي۔ يي جيسي جيسي ٿوري سي ڊرائي هوني لگي گي يي اڇي طرح سي چپڪ جائي گي۔ اگر بڙا ميگنيٽ نه هو تو آپ 2 يا 3 ڇوٽي ڀي ميگنيٽ لگا سڪتي هين۔ يي پلاسٽڪ ڪا جو ڀي ڪنٽينر هي بهت هلڪا هي، اس مين پيپر ڀي هم ني اس ليي لگايا ڪي اس ڪا وزن نه بڙهي۔ اگر هم اس ڪي اوپر ڪپڙا لگاتي تو ٿورا سا هيوي هو جاتا، اس ڪو هيوي نهين ڪرنا ٺيڪ آ۔ سو هي مان هن تي ميگنيٽ مٿي سائيڊ تي اوپر ڪي طرف اس ڪو مين اس ڪو رک رهي هون، چپڪا رهي هون اور اس ڪو هم اس طرح سي ٿوري دير رک دينگي تاڪي يي اڇي طرح سي چپڪ جائي۔ سو هي مٿي پاسي هي ائين اسان کي هڻڻو آ فرج تي ٺيڪ آ۔ هي هن جو مٿيون سائيڊ آ، مٿي سائيڊ تي ميگنيٽ ٺاهيو آ۔ هن کي ٿوري دير ڇڏيون ٿا ته هي چنبڙي پئي ۽ هن جي اندر اسان گل ڊيڪوريٽ ڪنداسين۔ هاڻي هي ميگنيٽ هن تي چڱي طرح چنبڙي ويو آ۔ ये जम चुका है, इस पे चिपक चुका है अच्छी तरह से। इसमें अंदर मैंने थर्मोकोल का एक छोटा सा पीस डाल दिया है और दूसरे साइड पे भी मैं इसको डाल रही हूँ। ठीकु आहे, सो हिन जे ॿिन्ही पासनि में, ऐं थर्मोकोल बि तव्हांखे ख़बर आहे त हिन में कोई वज़न न हूंदो आहे, ये बहुत लाइट वेट होता है, इसलिए कोई फ़र्क़ु नहीं पड़ेगा। ठीकु आहे, सो हिन में हिनखे ॻरो न आहे ठाहिणो, हिनखे वज़नी न आहे ठाहिणो। सो ॿिन्ही साइड्स में मां हिन में विझी छॾिया आहिनि ही थर्मोकोल जा पीसिस। ऐं हाणे ही कुझु गुल आहिनि मां वटि, इहे गुल असां हिन में अरेंज कंदासीं। हिनखे असां फ्रिज मैग्नेट त ठाहियो आहे, पर ही गुलदान आहे। ठीकु आहे, सो कुझु ही गुल आहिनि, इन्हनि खे सभिनी खां पहिरियों त असां सेट था कयूं, हिन थर्मोकोल में चिबड़ाईंदासीं। और हमेशा याद रखें कि कैंची जो है वो पेपर कटिंग की अलग होनी चाहिए और आपके कपड़ों वाली जो कैंची है उसको कभी भी यूज़ ना करें। अब ये इसमें मैं चिपकाने वाली हूँ। हे ॾिसो, छो त ही आराम सां हिन जे अंदरि वञी सघंदा, आराम से ये इसके अंदर जा सकते हैं। और अगर थोड़ी मुश्किल हो तो इसमें आप आराम से सुराख करें इससे, जैसे मैं कैंची से कर रही हूँ। ठीक है, तार अगर इसमें होगा तो ये तो जल्दी चला जाएगा, अगर तार नहीं होगा खाली प्लास्टिक है तो फिर थोड़ा सा उसमें सुराख बनाना पड़ेगा। जैसे ये खाली प्लास्टिक है, इसमें तार नहीं है, तो जहिड़े क़िस्म जा तव्हां वटि गुल हूंदा उन हिसाब सां तव्हां हिननि खे उन में सजाईंदो। तो इस तरह इसमें ये मैं फूल लगा रही हूँ, इसमें डेकोरेट कर रही हूँ। आप फिर देखिएगा कि इसकी क्या शक्ल बनती है, क्या शक्ल निकलती है इसकी। उसमें सुराख कर दिए मैंने। सो हिन में असां ही गुल हणूं था, नंढा वॾा हर साइज़ जा, तमामु वॾा हिन में सूट न कंदा, बहुत ज़्यादा बड़े तो इसमें बिल्कुल भी सूट नहीं करेंगे। एक ये छोटी सी ब्रांच मैं यहाँ से निकाल रही हूँ, मेरा ख्याल इसमें वायर है। ठीकु आहे, हिन में आहे वायर, त वायर वारो बहरहाल वायर कटर मां खणी न वेठी आहियां, मैंने लिया नहीं अभी वायर कटर, यहाँ पे लेकर नहीं आई हूँ। कोशिश करती हूँ, ये कट गया है कैंची से ही, और ये तो बिना सुराख के ही चला जाएगा। सो ही ॾाढो प्यारो तो लगे, आप बताइएगा मुझे कि ये आपको कैसा लगा है। और ये मेरे पास थोड़े से पर्पल फूल थे तो वो मैंने इसमें डाल दिए ताकि ये प्रिंट के साथ जो है मैच करे। तो ये हमारा फ्रिज मैग्नेट गुलदान तैयार है। और अभी ये मैं आपको फ्रिज पे लगा के भी दिखाती हूँ कि ये कैसा लग रहा है। ठीक है, सो ही फर्स्ट क्लास ज़बरदस्त हिकिड़ो ख़ाली चॉकलेट जो प्लास्टिक जो बेकार दॿो जेके असां पेपर सां कवर कयोसीं, ऐं उन खां पोइ असां हिन में कुझु गुल हयां आहिनि। कंहिं बि शइ जी काई प्राइस न आहे, ऐं ही गुल बि जेके आहिनि मुंहिंजा पहिरियों खां यूज़ थियल आहिनि, ये किसी और गुलदान में लगे हुए थे, पुराने हो गए, तो मैंने जो काम किए थे वो मैंने निकाल के संभाल के रख लिए। तो इसमें कुछ भी हमने ख़रीदा नहीं है, ये सब कुछ घर में से निकल सकता है। इसको अभी मैं फ्रिज पे लगाती हूँ, फिर शेयर करती हूँ। ही ॾिसो, ही मां फ्रिज ते हणी छॾियो आहे, ये लगा दिया मैंने फ्रिज पे। और अभी इसका मैग्नेट गीला है, ग्लू ड्राई नहीं हुआ, फ़िलहाल मैं इसको उतार के रख दूँगी, सिर्फ आपको दिखाने के लिए लगाया है। ठीक है, सो ही हिकिड़ो ज़बरदस्त असांजो डेकोरेशन जी शइ ठही वई। ग्लू हिन जी अञा आली आहे, प्रॉपर सुकी न आहे जेका मैग्नेट ते लॻल आहे, इन करे थोरो ही खिसकण जी कोशिशि थो करे। तो आप मुझे ज़रूर बताइएगा ये चीज़ आपको, ये क्राफ्ट, ये वीडियो कैसी लगी है। अगर अच्छी लगी हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। ये मैंने कहा कि अभी इसकी ग्लू जो है वो प्रॉपरली खुश्क नहीं हुई, इसलिए थोड़ा सा ये प्रॉब्लम कर रहा है। सो हमेशा चवंदी आहियां प्यार सां कमु कयो। ॾिसो दुनिया में काई बि शइ जेका आहे उहा बेकार न आहे, का बि शइ यूज़लेस न आहे। असां पंहिंजे थोरी ज़हानत खां कमु वठी, थोरी महिनत करे कुझु बि बेस्ट जेको आहे क्रिएट करे था सघूं। सो ही हुयो मुंहिंजो अॼु जो क्राफ्ट जो वीडियो। तेसि ताईं मोकिलायूं था हाणे, जेसि ताईं वरी का ॿी कम जी वीडियो मां खणी अचां। अलाह वाही।